आपके क्या लगते हैं संजय भैया इज माई ताया जी मे, मेरे ताया जी के बेटे हैं 2010 में अमृतसर में हुई है एंड uh, 2017 से मैं स्ट्रेट ऑफ की सेवा में हूँ Eventually, जैसे डॉग्स बढ़ते गए तो हमको और जगह देनी पड़ी वो फर्नीचर भी निकालना पड़ा तो अभी ये पूरा एरिया नीचे से लेके थर्ड फ्लोर प्लस टेरेस प्लस बॉन्टी प्लस बालकनी इट्स ऑल फॉर दिस डॉग्स तो आप सोचो फाइव इयर्स हो गया इनका सारा सुसु पॉटी एवरीथिंग बर्तन एक सिर्फ किचन के लिए एक लेडी आती है वो करके जाती है बाकी इनका सारा काम मैं खुद करती हूँ एंड uh, मतलब चार बजे तक तो, तो मेरा क्लीनिंग चलता है ये भी गॉड गॉड सेंट सेवा है मैं क्योंकि इंश्योरेंस तो तो मैं और मेरे हस्बैंड है हमारे ना लव मैरिज हुई थी आई एम हिंदू ब्राह्मण मैरिड टू इन सरदार फैमिली ਅਸੀਂ ਇੱਕ ਦਿਨ ਦਾ ਵੁੱਡ ਬੀ ਐਨ ਅਪ੍ਰੋਕਸੀਮੇਟ 4000 ਤੋਂ 5000 ਖਰਚਾ ਸਸਿਕਲ ਦਰਸ਼ਕੋ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਜਗਬਾਨੀ ਟੀਵੀ ਤਾਂ ਮੈਂ ਹਾਂ ਅਕਸ਼ੇ ਸੁਨੱਕ ਅੱਜ ਅਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਜਿਸ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਇੱਕ ਆਲੀਸ਼ਾਨ ਕੋਟੀ ਨਾ ਕਿ ਇਨਸਾਨਾਂ ਦੇ ਰਹਿਣ ਵਾਸਤੇ ਸਿਰਫ ਬੇਜੁਬਾਨਾ ਵਾਸਤੇ ਇੱਕ ਜੋ ਵਿਅਕਤੀ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਇਹ ਕੋਠੀ ਸੀ ਬੇਜੁਬਾਨ ਵਾਸਤੇ ਦੇ ਦਿੱਤੀ ਗਈ ਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਆ ਪਰਿਵਾਰ ਵੱਲੋਂ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਚਾਤ ਪਵਾ ਦਿੰਦੇ ਆਏ ਕੋਈ ਆ ਪਰਿਵਾਰ ਨਹੀਂ ਆ ਸੰਜੇ ਦੱਤ ਦੇ ਜੋ ਭੈਣ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਘਰ ਆ ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਅਲੀਸ਼ਾਨ ਕੋਠੀ ਪੂਰੀ ਦੀ ਪੂਰੀ ਜੋ ਆ ਇੱਕ ਇਹ ਸਟਰੀਟ ਡੌਗਸ ਜਿਹੜੇ ਗਲੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਇਲਾਕਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜੋ ਕੁੱਤੇ ਹੁੰਦੇ ਨੇ ਜੋ ਡੌਗਸ ਹੈਗੇ ਨੇ ਜੋ ਗਲੀਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਘੁੰਮਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਇੱਥੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਠਰਾਵ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਰੋਟੀ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਦਵਾਈਆਂ ਤੱਕ ਹਰ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਦੀ ਜਿਹੜੀ ਫੈਸਿਲਿਟੀ ਹੈ ਜੋ ਇੱਥੇ ਦਿੱਤੀ ਜਾਂਦੀ ਆ ਮ ਆਪਣੇ ਸਤਿਉਦ ਨੂੰ ਕਹਾਂਗਾ ਇੱਕ ਵਾਰੀ ਜ਼ਰੂਰ ਐਸੇ ਘਰ ਦਾ ਵੀ ਜੋ ਇੱਕ ਤਸਵੀਰ ਤੇ ਦਿਖਾਈ ਜਾਵੇ ਤਾਂ ਇਹ ਤੁਸੀਂ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਇਹ ਜੋ ਤਿੰਨ ਮੰਜ਼ਿਲਾ ਕੋਠੀ ਆਲੀਸ਼ਾਨ ਕੋਠੀ ਜੋ ਹੈਗੀ ਆ ਤਾਂ ਸਿਰਫ ਤਾਂ ਸਿਰਫ ਇਹ ਕੋਠੀ ਹੈਗੀ ਆ ਇੰਨਾ ਡogs ਵਾਸਤੇ ਤਾਂ ਜਿਹੜੇ ਘਰ ਦੇ ਜੋ ਮੈਂਬਰਸ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇੱਥੇ ਮੌਜੂਦ ਹੈਗੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਵੀ ਆਪਾਂ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਕਹਿਣਾ ਕਿਉਂਕਿ ਇੰਨੀ ਵੱਡੀ ਸੇਵਾ ਜੋ ਹੈ ਬਹੁਤ ਹੀ ਘੱਟ ਲੋਕ ਜੋ ਕਰਦੇ ਨੇ ਅਕਸਰ ਇਹ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦਾ ਕਿ ਜੋ ਇਹ ਸਟ੍ਰੀਟ ਡੌਗਸ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲੱਤ ਮਾਰ ਕੇ ਜਾਂ ਛੋਟੀ ਮਾਰ ਕੇ ਭਜਾ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਪਰ ਇੰਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਪਿਆਰ ਇਨਾਂ ਡੌਗਸ ਦੇ ਨਾਲ ਤਾਂ ਕੋਈ ਕੋਈ ਪਰਿਵਾਰ ਇਹੋ ਜਿਹਾ ਹੁੰਦਾ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਇਹਨਾਂ ਪਿਆਰ ਕਰਦਾ ਤਾਂ ਉੱਥੇ ਹੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੋ ਇਸ ਘਰ ਦੇ ਜੋ ਵਸਨੀਕ ਨੋ ਵੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੌਜੂਦ ਤੇ ਨਾਲ ਦੀ ਨਾਲ ਯੂਥ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਅੰਬਰੀ ਸਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਪ੍ਰਧਾਨ ਸਾਹਿਬਾਨ ਨੇ ਉਹ ਵੀ ਇੱਥੇ ਆਏ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਜਿਹੜਾ ਇੱਕ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਲਗਵਾਈ ਜਾ ਰਹੀ ਆ ਤਾਂ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਪਰਿਵਾਰਕ ਮੈਂਬਰਾਂ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੇ ਆ ਤਾਂ ਮੈਮ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਵਾਗਤ ਆ ਤੁਹਾਡਾ ਜਗਬਾਨੀ ਟੀਵੀ ਤੇ ਕੀ ਕਹਣਾ ਚਾਹੋ ਥੈਂਕ ਯੂ ਸਪਹਿਲੇ ਤੋਂ ਸਭ ਕੋ ਹੈਪੀ ਵਿਸਾਖੀ 올 ਦਾ ਵੈਰੀ ਬੈਸਟ ਟੂ ਯੂ ਆਲ तो मैम जो आपने डॉक्स की जो सेवा कर रहे हो सबसे पहले आप अपने बारे में बताइए कि आप कौन हो और संजय दत्त आपके क्या लगते हैं संजय भैया इज माई ताया जी मेरे ताया जी के बेटे हैं आ, मैं सोमदत्त जी की डॉटर हूँ एंड uh, मैं uh, मेरी शादी 2010 में अमृतसर में हुई है एंड uh, 2017 से मैं स्ट्रेट uh, डॉग्स की सेवा में हूँ ऑन माय ओन इंडिपेंडेंटली एंड टू क्योंकि बहुत सारे डॉग्स पॉइजन हुए थे मतलब आ, आ, मैं पहले फीड करती थी आई वाज जस्ट अ फीडर फिर एक साथ ना अट्ठाईस डॉग्स ना पॉइजन होके मरे वो कुछ डॉग्स को जलाया गया फिर कोई काउस को मारा गया तो uh, देन ऐसे उनको बचाने का एक ही तरीका था कि अपने घर के अंदर रख लो तो ये जो आप घर अभी देख रहे हो जो अभी कैनल बना है ये बहुत महल जैसा घर था ब्यूटिफुल हाउस बट द थिंग इज दैट अभी हमने पहले हमने पहुंच में रखा फिर हमको लगा नहीं ये ज्यादा होगी उनको घूमने बिकॉज आई एम स्ट्रिक्टली अगेंस्ट डॉग्स इन केजेस वो लोग शेल्टर शल्टर भेजते हैं केज में बंद करते वो लाइफ थोड़ी हम अपने आप केज में बंद हो गया कैसे जीएंगे तो ये फिर धीरे धीरे हमने पूरा पहले हमने पौच खोला ये पहले ड्राइंग रूम में ये पार्टीशन होता था पहले हमने ड्राइंग रूम अलग रखा था यहाँ पर अलाउड थे पहले पौच थे पौच से लॉबी आए देन इवेंचुअली जैसे डॉग्स बढ़ते गए तो हमको और जगह देनी पड़ी वो फर्नीचर भी निकालना पड़ा तो अभी ये पूरा एरिया नीचे से लेके थर्ड फ्लोर प्लस टेरेस प्लस बॉन्टी प्लस बालकनी इट्स ऑल फॉर दिस डॉग्स अराउंड फोर्टी प्लस डॉग्स एंड ये सारे यहाँ रहते हैं सारे इकट्ठे रहते हैं किसी को आज तक मेरे को सुविधा ही नहीं है बांधने की मतलब लोग बांध में देखते हो ना लोग एक पेट रखते हैं उसको भी बांध के रखते हैं मैं तो क्या घरों में ही नहीं जाती इससे अच्छा माध मत रखो आप एक क्रूअल्टी है क्रूअल्टी ये नहीं है कि सिर्फ जो रोड पर हो रहा है क्रूअल्टी अमीरों के घर में हो रहा है और उसके बारे में कोई कुछ बोलता नहीं है ओके? Okay? कैसे आपको कैसे लगा कि इनकी सेवा करनी चाहिए कहाँ से ध्यान गया कि इनकी सेवा ऐसे इस तरीके से करनी चाहिए क्योंकि अक्सर हम देखते हैं कि एक या दो डॉग रखते हैं लोग वो भी उनको जैसे आपने बताया कि बंद के रखते हैं तो अपना पूरा का पूरा घर ही आपने इनको दे दिया आ, टाइम टाइम मनी एंड आप देखो कि मेरे कोई सर्वेंट भी नहीं रखा इनके लिए क्योंकि जो जैसे जो मैं इनको प्यार करूंगी जो मैं हैंडल करूंगी कोई सर्वेंट ने करना है उसे डंडा वंडा मारना है पहले तो सो so, uh, आप सोचो फाइव इयर्स हो गया इनका सारा सुसु पॉटी एवरीथिंग बर्तन एक सिर्फ किचन के लिए एक लेडी आती है वो करके जाती है बाकी इनका सारा काम मैं खुद करती हूँ एंड uh, मतलब चार बजे तक तो मेरा क्लीनिंग चलता है uh, पूरा ऊपर से ले नीचे तक एंड uh, देखो मैं ये सोचती हूँ कि गॉड ने सेवा दिया है लोग गुरुद्वारे में भी सेवा करने जाते ही है ना तो गॉड ने मेरे को घर के अंदर ही सेवा दे दी है आई डोंट नीड टू गो एनी सो आई हैव नो सर्कल है आई हैव नो फ्रेंड्स हेयर नेबरहुड आपको पता है जो कुत्ते रखेगा वो तो बदनामी होता है तो एंड वो ठीक है इट्स ओके okay, हर किसी की अपनी सोच है आई हैव नो इश्यूज मैं अपने काम पे फोकस करती हूँ एंड uh, तो बोलते नहीं कि संजय दत्त की बहन है और यहाँ पे कुत्ते रखे हैं घर के वाली हाँ खुद हम गरीब है क्योंकि मेरे घर में पेंट है सबसे बड़ा प्रॉब्लम है उनको लगता है आई एम वेरी गरीब तो गरीब है जो दो लाख रुपए कुत्ते के ऊपर खर्चा कर रही है लेकिन अक्कल होनी चाहिए सोचने की क्या चालीस कुत्ते का खर्चा कितना होता है टू लैक्स अ मंथ जो ममता दत्त खुद अपनी जेब से अब तक करती आ रही है टू से तो बट इनको ये, ये लगता है कि वो पेंट नहीं लगा हुआ है जी आप पेंट नहीं हुआ हुआ है तो यू you नो know, हमको देखते भी कोई नज़र से पुअर लिटिल ये तो बेचारे गरीब लोग हैं एंड ऑल यू नो सो कई लोगों को ये होता है कि Are you sure, your sister? आई यू श्योर योर संजय दत्त सिस्टर ऐसा गूगल पे जाके देख लो भाई एंड आई डोंट नीड टू प्रूव टू एनी देखो हमारा खून का रिश्ता है जो मेरे को किसी को प्रूव करने की जरूरत ही नहीं है मेरे तो मेरे ज़िंदगी तो not... तो में yeah, रो छोड़, दो, छोड़, दो, छोड़, दो. छोड़ सकती है अभी सबको पता है रोज झगड़े चलते रहते हैं यहाँ पर मतलब सीएम के ऑफिस तक पता है मेरे झगड़े चल रहे होते हैं बट मैं अभी देखो मेरे बच्चे है ना मैं छोड़ दू इनको मैं भी फ्री हो जाऊंगी मैं तो वेरी को आके ले जाए डॉग्स आई बी फ्री लेकिन इनका क्या होगा जो बच्चों की तरह आप ये कोई बोल पाएंगे मतलब हमारे मम्मा हमको चाहिए so, तो जगह भी ली है तो जो जो उसका एक्सटेंशन करूंगी क्योंकि ये सारा क्लोज है ना तो वहां पर गार्डन वार्डन मिलेगा तो खेल कूदेंगे और खुश होंगे प्लस जैसे डॉग्स अभी भोगते हैं ना तो क्लोज एरिया में एक्ो होती है गूंजती आवाज सो इफ आई हैव अ मोर प्लान स्ट्रक्चर साउंड प्रूफ विंडोज लगा दिया रात के टाइम पर अंदर घुसा दिया किसी को तकलीफ जो डॉ के लिए इतना कर रहा है वो क्या इंसान से थोड़ी ना पंगा लेगा मतलब सोचने की बात होती है कि कोई किसी को जानबूझ के डिस्टर्ब तो करता नहीं है यू नो हमारी खुद की लाइफ पांच साल से डिस्टर्ब है हम लोग इन्हें आते हैं इन्हें कहीं जाते हैं पूरा टाइम इनके साथ रहते हैं अब बिग बॉस में देखो तीन महीने लोग अंदर जाते हैं और लोग बोलते हैं हमने बहुत बड़ा काम कर दिया हम सोसाइटी से गायब रहे मेरे को फाइव ईयर्स हो गए फाइव इन आई एम लिविंग जस्ट विद डॉग्स डूइंग सेवा सेवा मेरी चलती है ढाई बजे रात तक ढाई बजे अमृतवेला फिर मैं अपने गुरु जी का पाठ करती हूँ जय गुरु जी आपने फोटो देखी होगी अंदर सो so, वो भी इनकी वजह से डॉग्स की वजह से कि इनका काम करते वो टाइमिंग अमृत वेला का होता है सो so, मतलब मैं तो बोलती हूँ आई एम ग्रेटफुल टू देम दैट आई एम एबल टू डू दिस क्योंकि देखो अभी हम लोग आई एम फिफ्टी फाइव ईयर ओल्ड अभी हम लोग ऊपर का भलावा कभी भी आ सकता है सो वी हैव टू नॉट थिंक आगे का तो एंड मैं पहले इतनी रिलीजियस नहीं थी ये भी डॉग्स की वजह से हुआ है तो कभी सोचा था कि ऐसे सेवा करने का मौका मिलेगा तो क्योंकि बॉलीवुड में सभी परिवार का जो जैसे संजय दत्त जी का काफी का नाम है उन्होंने काफी मेहनत भी की है तो आपने कभी सोचा था कि कभी ऐसा मतलब मौका मिलेगा कि लाइफ में डॉग्स की सेवा करनी पड़ेगी नहीं ये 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 मैं ऐसे बोल बोलता जैसे कुछ चीज होते गॉड गिफ्टेड ये भी गॉड गॉड सेंट सेवा है मैं क्योंकि मैं और मेरे हस्बैंड है हमारे ना लव मैरिज हुई थी आई एम हिंदू ब्राह्मण इन सरदार फैमिली सो एंड हम लोग वी डोंट हैव चिल्ड्रन हमने डोट है जब हमने शादी हुई थी कि हम लोग अडोप्ट करेंगे लड़की अडोप्ट करेंगे तो so, इतने रुल रहे हैं बच्चे और पैदा करते रहो और पॉपुलेशन पैदा करो तो हमने पहले शादी के पहले सोचा वील अडोप्ट अ तो गर्ल चाइल्ड सो एंड नो रिस्पॉन्सिबिलिटी हम लोग हर फ्राइडे स्पाइस डेट से बॉम्बे जाते थे मेरा घर है वहां पर माई पर्सनल फ्लैट वहां पर हम लोग फ्राइडे रहते थे मंडे मॉर्निंग वापस आते थे मतलब पूरा बोलते ना फ्री इन्जॉयमेंट लेकिन वो अभी 2010 से 2070 तक कितना एंजॉय करो फिर बंदा थक जाता है सो so, पर्पस नहीं है कोई लाइफ में सो देन नाउ ये अभी यही ये मेरा पर्पस है यू you नो know, तो इनके साथ एंड और भी कुछ कर सकते हैं सो so, uh, अभी मे में मैंने अपनी ऑर्गेनाइजेशन uh, रजिस्टर करी है सो आई वुड लाइक टू गेट इंटू सोशल सर्विस इन अ बिग वे तो जो आप इनका खर्चा जो है जो इनको खाने पीने का या वैक्सीनेशन का खर्चा या ऑल ओवर ये खर्चा कैसे करते हो और एक दिन का खर्चा कितना होता है Uh, see, uh, एक दिन का वुड बी एन अप्रोक्सीमेट फोर एंड हाफ टू फाइव थाउजेंड खर्चा दैट इंक्लूज योर य खाना एंटायर मील आप बिजली भी पकड़ो देखो आप देख रहे हो द आर ऑल ऑन इन द होल हाउस देन देर इज गैस मतलब मेरा um, आप सोचो की तेईस किलो चावल बनते हैं रोज वो भी बासमती इनके लिए स्पेशल या उसे मैंने कोई लोग देते भी है ना मैंने ऐसे यार प्लीज इनका बासमती टुकड़ा वो है ये शीधा सबके पास एक जगह वहाँ से मैं लाती हूँ वेरी नाइस पीपल संगत स्टोर संगत स्टोर हाँ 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 वहाँ से इनका सामान सारा आता है बड़े सालों से आता है एंड वो भी मैं बनाती हूँ वो इतना बड़ा बड़ा पतीला उठा के मैं सर्व करती हूँ सो पर डे इज फाइव थाउजेंड एंड देन ऑब्वियसर डिसइनफेक्टेंट फिनाइल इतना तो फिनाइल लगता है इतना खाना नहीं जितना मेरे घर में फीनाइल लगता है सो एंड देन देखो जैसे भाई साहब हैं सचदेवा जी मैं इनको बहुत सारा थैंक यू करना चाहती हूँ एंड अंगद पा जी एंड हिरानी जी इन्होंने ऑफर किया कि वो हमारे डॉग्स की वैक्सीनेशन स्पॉन्सर करेंगे एंड ऑल्सो दे गुल बी डोनेटिंग पैडिगरी फॉर द डॉग्स मैं हाँ। एक बात पूछना कभी कभी जी की फैमिली फैमिली या आपकी जो है यहाँ पर एक्सटेंशन करा के ना थोड़ा इनको वहां शिफ्ट कर दू मेरे को मेरा जगह नहीं है मेरा पर्सनल स्पेस ही नहीं है सो एंड शी वांट्स टू कम एंड स्पेंड टाइम विद मी अभी भी चंडीगढ़ आ रही थी शीत बमता में चंडीगढ़ आ हो हूँ हाउ फार इज इट फ्रॉम अमृतसर सो एयर फार इट इज आई विल कम देर तो बीच में दो बार ही आए थे लोग कांग्रेस की मीटिंग्स के लिए तो वो तब मोहन इंटरनेशनल में रहते थे एट ए टाइम वी इज टू मीट देयर ओनली तो बट यहाँ पर शी वांट्स टू तो कम एंड स्टे इन माय हाउस okay. तो मैं बोला जब घर इतना सुंदर था तब तो कोई आया नहीं अभी इज विकम लेकर केनिल तो अभी सबको एवरीबडी वॉन्ट टू कम ना हो न्लीज अभी मत आओ मेरी खुद की बदर तो मेरे बोला है अभी मत आइए आप ਅਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਸੰਸਥਾ ਵੱਲੋਂ ਕਿਉਂਕਿ ਖਾਸ ਤੌਰ ਦੇਤੇ ਗੁਰਕਰਨ ਸਚਦੇਵਾ ਜੋ ਕਿ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਯੂਥ ਕਾਂਗਰਸ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਨੇਤਾ ਗੁਰਕਰਨ ਜੀ ਕਿਵੇਂ ਆਇਆ ਕਿ ਇਦਾਂ ਸੇਵਾ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕਿਉਂਕਿ ਜੇਕਰ ਗੱਲ ਕਰ ਲਈ ਤਾਂ ਬਹੁਤ ਘੱਟ ਲੋਕ ਜੋ ਇਸ ਬਾਰੇ ਸੋਚਦੇ ਨੇ ਐਕਚੁਅਲੀ ਸਾਨੂੰ ਖੁਦ ਨਹੀਂ ਸੀ ਇੰਨਾ ਪਤਾ ਮੈਮ ਦੀ ਕਾਲ ਆਈ ਮੈਨੂੰ ਬੰਬੇ ਦੇ ਕਾਲਜ ਜਗਰਤ ਐਨ ਜੀਓ ਨਰਿੰਦਰ ਹੇਰਾਨੀ ਜੀ ਦੀ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸੇਵਾ ਸੰਭਾਲੀ ਹੈ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਦੀ ਫਿਰ ਬਟ ਜਦੋਂ ਆ ਕੇ ਮੈਮ ਦਾ ਜਜ਼ਬਾ ਵੇਖਿਆ ਜਦੋਂ ਆ ਕੇ ਦੇਖਿਆ ਕਿ ਮੈਮ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨੂੰ ਦੇਖ ਰਿਹਾ ਆਪਣੀ ਲਾਈਫ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਲਈ ਅੱਗੇ ਰੱਖ ਰਹੇ ਨੇ ਆਲਮੋਸਟ 45 50 ਡੌਗਸ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਫਿਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਕਰਾਈ ਔਰ ਆਲਮੋਸਟ ਪੈਡੀਗਰੀ ਵੀ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਰਾ ਰਹੇ ਆ ਔਰ ਪੰਜਾਬ ਦੇ ਮਸ਼ਹੂਰ ਕਲਾਕਾਰ ਸਿੰਗਰ ਲੇਡੀ ਵਾਇਸ ਹੈਗੇ ਆ ਗੁਰਲੇਸ਼ ਅਖਤਰ ਜੀ ਔਰ ਮਲਕੀ ਗੁਲਵਿੰਦਰ ਕੈਲੀ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਅਸੀਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਐਡੀ ਵਧੀਆ ਰੂਹ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲਾਇਆ ਜੋ ਕਿ ਇਹਨਾਂ ਇੱਕ ਨੋਬਲ ਕੌਜ਼ ਜੋ ਇੱਕ ਬੇਜੁਬਾਨਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਇੱਕ ਉਹਨਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਸੁਣ ਕੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇਮੋਸ਼ਨਸ ਨੂੰ ਦੇਖ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਸੇਵਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਮੈਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦੀ ਆ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਸੇਵਾ ਲਈ ਔਰ ਜਾਗਰੂਤ ਐਨਜੀਓ ਬੰਬੇ ਤੋਂ ਜਿਹਨਾਂ ਮੁੰਬਈ ਤੋਂ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਨਿਰਿੰਦਰ ਹਰਾਨੀ ਜੀ ਨੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਭੇਜਿਆ ਔਰ ਡੌਗਸ ਨੂੰ ਦੇਖਣ ਦਾ ਇੱਕ ਸਮਝਣ ਦਾ ਇੱਕ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਮਝਣ ਦਾ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਨੇ 45 ਤੋਂ 50 ਉੱਤੇ ਡੌਗਸ ਪਾਲ ਰਹੇ ਨੇ ਉਹ ਸਾਨੂੰ ਬੜੀ ਕੁਝ ਨੇ ਸੀਬੀ ਹੈ ਸਾਡੀ ਔਰ ਵਿਸਾਖੀ ਦੇ ਪਵਿੱਤਰ ਦਿਹਾੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਨਵੀਂ ਸ਼ੁਰੂਆਤ ਅਸੀਂ ਕਰ ਰਹੇ ਹਾਂ ਇੱਕ ਮੈਮ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਕੇ ਜੋ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨਸ ਆਲਮੋਸਟ ਹਾਫ ਦਾ ਡੌਗਸ ਨੂੰ ਸੀ ਕਰਵਾ ਰਹੇ ਹਾਂ ਔਰ 40 Uh, 40 ਬੈਗਸ ਪੈਡਿਗਰੀ ਦੇ অলਮੋਸਟ 20 ਕਿਲੋਸ ਦੇ ਜੋ ਬੈਗਸ ਆ ਉਹ ਵੀ ਔਨ ਦਾ ਟ੍ਰਾਂਸਪੋਰਟੇਸ਼ਨ ਆ ਉਹ ਵੀ ਮੈਮ ਦਾ ਕੋਲ ਜਲਦੀ ਪਹੁੰਚਣਗੇ ਔਰ ਅਸੀਂ ਮੈਮ ਦਾ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਜਜ਼ਬਾ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਹਸਬੰਡ ਦਾ ਜਜ਼ਬਾ ਜੋ ਸਾਡੀ ਟੀਮ ਆ ਜਾ ਕੇ ਇੱਥੇ ਦੇਖ ਰਹੀ ਆ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਅਸੀਂ ਮੈਮ ਦਾ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆਂ ਔਰ ਤੁਹਾਡਾ ਐਜ਼ ਇਨ ਮੀਡੀਆ ਪਰਸਨਸ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਇਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਕੇਅਰ ਨੂੰ ਹਾਈਲਾਈਟ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਚੁੱਕ ਰਹੇ ਹੋ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਗ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿਖਾ ਰਹੇ ਹੋ ਕਿ ਜਿਹੜੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀ ਮਮਤਾ ਛੱਡ ਕੇ ਇਹਨਾਂ ਪ੍ਰਤੀ ਮਮਤਾ ਅੱਗੇ ਰੱਖੀ ਆ ਔਰ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਪਰਿਵਾਰ ਕਾਂਗਰਸ ਲਈ ਵੀ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਔਰ ਸਾਨੂੰ ਵੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਇੱਕ ਮੌਕਾ ਦਿੱਤਾ ਹੈ ਅੱਗੇ ਇਨਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰਨ ਦਾ ਹੱਥ ਤੇ ਅਸੀਂ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦੀ ਹਾਂ ਉਸ ਸੀ। ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਸੇਵਾ ਨਿਭਾਈ ਜਾ ਰਹੀ ਆ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਤਰੀਕਾ ਤਾਂ ਜੋ ਕਿਵੇਂ ਵੇਖਦੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਕਿ ਜਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਸੇਵਾ ਚਲਾਈ ਜਾ ਰਹੀ ਆ ਕਿ ਇਦਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਿਤੇ ਵੇਖਣ ਨੂੰ ਮਿਲਦੀ ਹੈ। हेलो जी मेरे लो सारेया नुं सत श्री अकाल ते एइदां दी सेवा ते देखो लोकी जेड़े आ गलियां मोहल्या ਦੇ ਵਿੱਚ ਲੋਕੀ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਮਾੜਾ ਕਰਦੇ ਨੇ ਮਾੜਾ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਨੇ ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਬਟ एइदां दी सेवा ਤੇ ਕਿਤੇ ਮੈਂ ਨਿਭਾਉਂਦਿਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੇਖਿਆ ਨਹੀਂਗਾ ਉਹ ਵੀ ਇੱਕ ਬਾਲੀਵੁੱਡ ਸਟਾਰ ਦੇ ਰਿਲੇਟਿਵਸ ਜੋ ਹੋਣ ਉਹ ਵੀ ਕਾਸ ਬਰਦਰ ਰਿਲੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੋਣ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ एइਦਾं ਦੀ ਸੇਵਾ ਨਿਭਾਉਂਦਿਆ ਮੈਂ ਪਹਿਲੀ ਾਰ ਦੇਖ ਰਿਹਾ ਬਟ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੈ ਕਿ ਦੇਖੋ ਹੁਣ ਬੇਜਵਾਨ ਨੇ ਬੇਜਵਾਨਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਜੇ ਸਾਡੇ ਵਰਗੇ ਲੋਕ ਨਹੀਂ ਕਰਨਗੇ ਤਾਂ ਕੌਣ ਕਰੇਗਾ ਹੋਰ ਇਸ ਕਰਕੇ ਜੋ ਇਹ ਸੇਵਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਿੰਨਾ ਚਿਰ ਸਾਡਾ ਯੋਗਦਾਨ ਹੋਏਗਾ ਅਸੀਂ ਵੀ ਇਸ ਯੋਗਦਾਨ ਦੇ ਭਾਗੀ ਬਣਾਂਗੇ ਅਸੀਂ ਵੀ ਇਸ ਯੋਗਦਾਨ ਨੂੰ ਦਾ ਅੱਗੇ ਵਧਾਵਾਂਗੇ ਤੇ ਭਾਗੀ ਬਣਾਗੇ ਹੁਣ ਤੇ ਬਸ ਮੈਂ ਤੇ ਇਹੋ ਕਹਿਣਾ ਚਾਹੂੰਗਾ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਸੇਵਾ ਮਿਲੇਗੀ ਮਾਰਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜਿੱਥੋਂ ਤੱਕ ਸੇਵਾ ਦੇਵੇਗਾ ਅਸੀਂ ਖੁਦ ਵੀ ਨਿਭਾਵਾਂਗੇ ਸਾਡੇ ਨਾਲ ਜੋ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬਾਨ ਨਹੀਂ ਉਹ ਵੀ ਮੌਜੂਦ ਹੈਗੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਤਾਂ ਜੀ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਕਿਹੜੀ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਆਜੇ ਜੋ ਇਨ੍ਹਾਂ ਡੌਗਸ ਨੂੰ ਲਗਾਈ ਗਈ ਹੈ ਇਹਨਾਂ ਨੂੰ 7 in 1 ਔਰ ਨੋਬੀਵੇਕ ਕੰਪਨੀ ਦੀ ਹੁੰਦੀ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਕੰਪਨੀ ਆ 7 in 1 ਰੀਬਿਸ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਲਗਾਈ ਗਈ ਆ ਲਾਸਟ ਟਾਈਮ ਵੀ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਪਿਛਲੀ ਵਾਰੀ ਵੀ ਆਏ ਸੀਗੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਮੇਰੇ ਨਾਲ ਆ ਤੇ ਉਦੋਂ ਵੀ ਮਤਲਬ ਕੁਝ ਡੌਗ ਉਦੋਂ ਆਪਾਂ ਲਗਾਈ ਸੀ ਕਿ ਜਿਹੜਾ ਡੌਗ ਮਤਲਬ ਉਹ ਥੋੜਾ ਹੈਲਥ ਵਾਈਜ਼ ਮਤਲਬ ਫੀਵਰ ਟਾਈਪ ਜਾਂ ਬਿਮਾਰ ਹੋਵੇ ਥੋੜਾ ਉਹਨੂੰ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਜਿਹੜਾ ਡੌਗ ਬਿਲਕੁਲ ਹੈਲਥੀ ਵੈਸੇ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਡਾਈਟ ਵਗੈਰਾ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਹੈ ਬਹੁਤ ਅੱਛੀ ਡਾਈਟ ਪਾ ਕੇ ਔਰ ਡੌਗ ਇਹਨਾਂ ਦੇ ਸਾਰੇ ਹੈਲਥੀ ਹੈਲਥ ਵਾਈਜ਼ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਹੈ ਤੇ ਅੱਜ ਵੀ ਕੁਝ ਡੌਗਸ ਨੂੰ ਆਪਾਂ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਕੀਤੀ ਗਈ ਜੀ ਤਾਂ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖਿਆ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਲੀਸ਼ਾਨ ਕੋਠੀ ਦੇ ਵਿੱਚ ਸਿਰਫ

पैर मारते हैं इनको अच्छा बल, भला बुरा बोलते हैं उनको क्या कहना चाहोगे ओहो मैं तो यही बोलूंगी कि हाई टाइम इंसान होने का घमंड छोड़ दो जैसे स्पीशीज आप हो वैसे कुत्ता बिल्ली है आप उसकी जगह पे जा रहे हो आई मीन एंड आई से कि आप लोग जैसे यू हैव टू लर्न टू यू हैव टू लर्न टू एक्सेप्ट देम इन सोसाइटी अब मैं भी रह रही हूँ ना एक तो सबसे आपके माध्यम से मुझे बोलना है आज रहे कुत्ता काटता है कुत्ता पहनता है रेजिडेंट एसोसिएशन सबसे बड़े जो मुसीबत है ना स्टेट की इज ऑल द वेलफेयर एसोसिएशन आई अंडरलाइन इट जहां वेलफेयर एसोसिएशन बन गई वहां सोचो कुत्ते साफ इंडिपेंडेंट किसी की हिम्मत नहीं होती वो आएंगे गाली गलोज करेंगे जो ये जो सफाई होती है ना जो पॉइजनिंग पचास कुत्ते जैसे हमारी कॉलोनी में अट्ठाईस कुत्ते हुए अभी हैरेसमेंट uh, जो होती है वो एसोसिएशन होके ही होती है सो so, एंड uh, कोई साथ नहीं देता आपका मेरा तो किसी ने साथ नहीं दिया आज तक आई ट्राइड मंत्री ऑल्सो आई ट्राइड संत्री ऑल्सो आई रिपीट अगेन उन्होंने यही बोला कि हम मेजोरिटी की साइड लेंगे क्योंकि आपकी साइड पर कोई नहीं है स्ट्रेट मेरे मुंह पर बोल दिया सो आई वो लेको फेर एन ऑफ तो उसके बाद मेरा मनी नहीं किया वापस टू गो बैक टू एनी बडी So, uh, मतलब हमारे यहां तक है कि हम मेरे हस्बैंड पे जानलेवा हमला भी हुआ है मतलब ये विसिनिटी है और हम क्या करें हम लोग सोचते हैं कि यही कुत्ते रोड पे होंगे तब भी तुमको प्रॉब्लम है ये कुत्ते हम घर पे रखेंगे तभी भी तुमको प्रॉब्लम है तो बेसिकली ये किसी ना किसी तरीके से उनको मारना चाहते हैं और मैं उनको बचाना चाहती हूँ तो ये वो ईवेल एंड गुड फोर्स का झगड़ा चलता रहेगा और तो वो मेजोरिटी है मैं अकेली हूँ आई एम बीन अलोन एंड इसका भी मैं क्रेडिट देती हूँ कि हम लोग आई वु एडिट जॉब फॉर सिक्सटीन ईयर्स इन द कॉरपोरेट इंडस्ट्री आई यूज टू अ टीम ऑफ एट हंड्रेड एम्प्लॉयज So, सो हमको कितना स्ट्रेस मैनेजमेंट की ट्रेनिंग देती है ना तो आई वॉज एबल टू सर्वाइव अगर मेरी जगह में इस ए, इलाके में और कोई लेडी होती ना तो दे वु क्रैक शी वु क्रैक आई आई स्टूड फॉर इट मैंने कैसे भी करके इतना बेहस की ये वो लेकिन लोग एक्चुअली कौन करके बोलते जी कॉलोनी खाली करो ये घर खाली करो यहाँ से निकलो गट्स देखो भाई मेरे पैसे का मेरा प्रॉपर्टी है एक हीरो बोलता है कि मेरा जो प्रॉपर्टी है बोलता है एक ईटा लगा के बखा एक इंट मेरा जो मेरा मेरा प्लॉट में मतलब ये गुंडागर्दी है बट रेजिडेंट एसोसिएशन है ओके सो एंड इनके पीछे बहुत बड़े-बड़े लोगों का हाथ है सो इट्स सैड कि एक लेडी के लिए कोई भी नहीं है बट बदमाशों के लिए पॉलिटिशियन भी है पुलिस भी है ऊपर भी है नीचे भी है आप बिलीव एट इज शॉकिंग मेरी कजिन प्रिया दत्त ने चीफ मिनिस्टर से बात करी थी लेकिन तो भी इधर कोई एक्शन ही नहीं हुआ यू you नो know? सो so, uh, ये होता है कि आई एम ट्राइंग टू दैट अगर कोई कुछ कर रहा है ना तो उसको मत करो मत करो को, अगर कोई बंदा कोई बुरा काम नहीं कर रहा है आई एम नॉट सेलिंग ड्रग्स आई एम लुकिंग आफ्टर डिज डॉ एम सेक्रीफाइसिंग माई लाइफ यू नो सो एंड आई want it ये controversy वाला एंगल नहीं है ये एक रियलिटी है यू नो सो मैं थोड़ा मैं हम आपके साथ हैं, लेकिन आ, उन लोगों को एक हाँ, जिसपे बीते है उसको ही पता है you know? करण जी कि देख दो मदर हो गए बिल्कुल जी बिल्कुल जीदा ਮੈਂ ਮਮਤਾ ਦਾ ਜੀ ਕਹਾਂਗੇ ਔਰ ਜੋ ਸਾਨੂੰ ਅੱਗੋਂ ਦੀ ਹੁਕਮ ਆਏਗਾ ਐਨ ਜੀਓ ਵੱਲੋਂ ਜਗਰੂਤ ਐਨ ਜੀਓ ਵੱਲੋਂ ਗੁਰੇਜ਼ ਅਕਸਰ ਜੀ ਵੱਲੋਂ ਜਾਂ ਕੁਲਵਿੰਦਰ ਕੈਲੀ ਜੀ ਵੱਲੋਂ ਇਹ ਜੋ ਵੀ ਮੈਂ ਹੁਕਮ ਕਰਨਗੇ ਵੈਕਸੀਨੇਸ਼ਨ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਵੀ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਸਪੋਰਟ ਚਾਹੀਦੀ ਹੋਏਗੀ ਬੀਂਗ ਆਪਾਂ ਇੱਥੇ ਲੋਕਲ ਸ਼ਹਿਰ ਦੇ ਪ੍ਰੈਜ਼ੈਂਟ ਹੋਣ ਦੇ ਬਾਅਦ ਹਿਊਥ ਹੋਣ ਦੇ ਨਾਤੇ ਮੇਰੇ ਨਾਲ ਮੇਰੀ ਟੀਮ ਨikhil ਨikhil ਜੀ ਹਰਮਨ ਜੀ ਅਮਰਿਤਪਾਲ ਜੀ ਹੋਰ ਵੀ ਜਿਹੜੀ ਟੀਮ ਬਾਹਰ ਖੜੇ ਆ ਉਹਨਾਂ ਅਸੀਂ ਇਸ ਸੇਵਾ ਨੂੰ ਨਿਛਾਵਰ ਕਰਦੇ ਆ ਮੈਮ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਆ ਔਰ ਬੇਜੁਬਾਨਾ ਦੀ ਬਹੁਤ ਵੱਡੀ ਇੱਕ ਸੇਵਾ ਹੈ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੇ ਘਰ ਨੂੰ ਬੰਗਲੋ ਨੂੰ ਕੈਨਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕਨਵਰਟ ਕਰਨਾ ਇਹ ਫਾਈਨੈਂਸ਼ੀਅਲੀ ਲਾਸ ਜਾਂ ਇਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨੂੰ entertain ਕਰ ਰਹੇ ਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨੂੰ ਟੇਕ ਕੇਅਰ ਕਰ ਰਹੇ ਕੰਟਰੋਲ ਕਰ ਰਹੇ ਆ ਇਹ ਮੈਮ ਦੇ ਮੈਮ ਨੂੰ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨ ਮਿਲ ਕੇ ਲਾਈਕ ਗੋਡ ਬlesਰ ਗੋਡ ਬles ਆਲ ਦਾ ਡੌਗਸ ਜੋ ਹੈ ਪਾਲ ਰਹੇ ਨੇ ਔਰ ਮੈਮ ਨੂੰ ਜੋ ਸਾਡੇ ਵੱਲੋਂ ਸਪੋਰਟ ਅੱਗੇ ਵੀ ਫਰਦਰ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਹਸਬੰਡ ਜੋ ਉਹਨਾਂ ਦੀ ਇੱਕ ਬੈਕਬੋਨ ਬਨੇ ਹੋਏ ਨੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਇਹੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਕਿ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਜੋੜੀ ਨੂੰ ਮਜ਼ਬੂਤ ਰੱਖ ਕੇ ਇੱਕ ਕੜੀ ਮਿਹਨਤ ਜੋ ਹੈ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਇੱਕ ਬਲ ਬਖਸ਼ਣ ਪ੍ਰਮਾਤਮਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਸੇਵਾ ਨਿਭਾਣ ਲਈ ਔਰ ਅਸੀਂ ਦੇ ਅਰਦਾਸ ਹੀ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਕਿ ਜੋ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਲ ਬਖਸ਼ਣ ਔਰ ਅੱਗੇ ਐਨ ਜੀਓਜ਼ ਜੋ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਖੜੀਆਂ ਹੋਣ ਸੋ ਥੈਟ ਅੱਗੇ-ਅੱਗੇ ਫਰਦਰ ਜੋ ਵੀ ਅ ਅੱਗੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪਲਾਨਸ ਨੇ ਤੇ ਅੱਗੇ ਮੋਟੀਵੇਸ਼ਨਸ ਜੋ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੈਗੀਆਂ ਕਿ ਅੱਗੇ ਆ ਕੇ ਆਪਾਂ ਪਲOTS ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਨਾ ਹੈ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸ਼ੈਲਟਰ ਹੋਮ ਆਪਾਂ ਵਧੀਆ ਬਣਾ ਸਕਦੇ ਆ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਹਮੇਸ਼ਾ ਮੋਢੇ ਨਾਲ ਮੋਢਾ ਲਾ ਕੇ ਖੜੇ ਰਵਾਂਗੇ ਬਿਲਕੁਲ ਕਹਿਣਾ ਚਾਹੂੰਗੀ ਤੋ ਜਾਗਰੂਤ ਗਰੁੱਪ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਇਤਨਾ ਮਤਲਬ ਮੈਨੇ ਹੈਰਾਨੀ ਜਿਸੇ ਸਿਰਫ ਇੱਕ ਫੋਨ 'ਤੇ ਬਾਤ ਕਰ ਰਹੀ ਥੀ ਜਨਰਲੀ ਐਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਤਲਬ मैं मैं सोची कि एक बार बोल के ना मैं एक बार सिर्फ ऐसे बात करी उनसे एंड उन्हें विदिन ट्वेंटी फोर आवर्स उन्होंने अंगद जी से मेरी बात करवाई अंगद जी ने सच से मेरी बात करवाई सचदेवी की रामना जी हरमन जी अमृतपाल जी ओ अमृतपाल जी या सो so, मतलब आ, नो जो बंदा फाइव ईयर्स से धक्के खा रहा है एकदम से इतने अप्रिसिएशन भी मिल जाए ना वो ही बहुत है मेरे लिए परमात्मा का मतलब मैंने सेवेंटी लैक्स की ज्वेलरी बेची अब तक बिकॉज आई वॉज नॉट वर्किंग मैंने अपना स्त्रीधन जो था मैंने एकदम बस पर जाके बेच के मैं आ जाती थी चलो ठीक है कोई बात नहीं मैं मर के साथ में नहीं लेके जाने वाली हूँ सो इट्स थैंक यू टू एवरीबडी एंड थैंक यू टू सचदेवा जी अगेन एंड आपको भी बहुत बहुत थैंक यू ਐਂਡ ਵੇਰੇਵਰ ਯੂ ਕੈਨ ਹੈਲਪ ਅਸ ਡੂ ਹੈਲਪ ਅਸ ਤਾਂ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਜਿਵੇਂ ਤੁਹਾਨੂੰ ਨਾਲ ਤਸਵੀਰਾਂ ਸਾਂਝਾ ਕੀਤਾ ਕਿ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਬਾਲੀਵੁੱਡ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਨਾਲ ਸੰਬੰਧਿਤ ਜੋ ਸੰਜੇ ਦਾਜੀ ਜੇ ਭੈਣ ਜੀ ਜਿਉ ਨੇ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਬੜੇ ਵਧੀਆ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਨਾ ਕੁੱਤਿਆਂ ਦੀ ਜੋ ਸਟ੍ਰੇ ਡੋਗਸ ਹੈਗੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਜਿਹੜੀ ਸੇਵਾ ਨਪਾਈ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਆਪਣਾ ਪੂਰੇ ਦਾ ਪੂਰਾ ਘਰ ਜੋ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇ ਦਿੱਤਾ ਗਿਆ ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਕਿਹਾ ਗਿਆ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਸਮੇਂ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸੇ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਉਹ ਜਿਹੜੀ ਸੇਵਾ ਨਿਭਾਉਂਦੇ ਰਹਿਣਗੇ ਕੈਮਰਾਮੈਨ ਸੰਦੀਪ ਕੁਮਾਰ ਦੇ ਨਾਲ ਅਕਸ਼ੇ ਸੁਨਕ ਜਗਬਾਨੀ ਟੀਵੀ ਸ਼੍ਰੀ ਅਮਸਾ ਸਾਹਿਬ